ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह जम्मू कश्मीर म दुनिया के सबले ऊंचा रेलवे आर्क ब्रिज चिनाब पुल अउ भारत के पहिली केबल आधारित रेल ब्रिज अंजी पुल के आज करिन उद्घाटन। पुल निर्माण बर भिलाई इस्पात संयंत्र के स्टील के करे गे हे इस्तेमाल। बीजापुर जिला के मुठभेड़ म तेलंगाना स्टेट कमेटी के 25 लाख रुपया के इनामी माओवादी नेता मारे गिस। दंतेवाड़ा जिला म आज सात झिन माओवादी पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। अउ सर्वोच्च न्यायालय ह राष्ट्रीय परीक्षा बोर्ड ल नीट पीजी 2025 के परीक्षा 3 अगस्त के एक पाली म आयोजित करे के अनुमति दे दे हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जम्मू कश्मीर म दुनिया के सबले ऊंचा रेलवे आर्क ब्रिज चिनाब पुल अउ उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक म भारत के पहिली केबल आधारित रेल ब्रिज अंजी पुल के आज उद्घाटन करिन। ए मउका म प्रधानमंत्री ह किहिन कि कश्मीर ले कन्याकुमारी तक देश अब रेलवे नेटवर्क ले जुड़ गे हे। एखर अलावा ओमन 46,000 करोड़ रुपया ले जादा के लागत वाला कई ठिन विकास परियोजना मन के शिलान्यास, उद्घाटन अउ लोकार्पण करिन। चिनाब पुल के निर्माण बर Steel Authority of India Limited, SAIL ले 16,000 मीट्रिक टन स्टील के आपूर्ति करे गिस, जेमा दुर्ग के भिलाई इस्पात संयंत्र निर्मित स्टील शामिल हे। भिलाई इस्पात संयंत्र के महाप्रबंधक जनसंपर्क अमूल प्रियदर्शी ह आकाशवाणी समाचार ल बताइन कि चिनाब नदी म बने विश्व के सबले ऊंचा पुल म भिलाई इस्पात संयंत्र के 12,400 मीट्रिक टन ले जादा स्टील लगे हे। एमा स्ट्रक्चर प्लेट अउ टीएमटी बार जइसे उत्पाद शामिल हे। ओमन किहिन कि भिलाई इस्पात संयंत्र के हरेक कार्मिक बर एक गर्व अउ खुशी के क्षण हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह भारत के युवा मन के वैश्विक उपलब्धि के उल्लेख करत आज किहिन कि देश के युवा मन ह विश्व म अपन छाप छोड़े हे। केंद्र म राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन के सरकार के 11 साल पूरा करे के मउका म श्री मोदी ह युवा मन ल गतिशीलता, नवाचार अउ दृढ़ इच्छा शक्ति के प्रतीक बताइन। ओमन किहिन कि पाछू 11 साल म देश के विकास युवा मन के दृढ़ विश्वास अउ असाधारण ऊर्जा शक्ति ले प्रेरित हे। केंद्रीय अल्पसंख्यक कार्य मंत्री किरेन रिजिजू ह आज नई दिल्ली म उम्मीद केंद्रीय पोर्टल के शुभारंभ करिन। ए पोर्टल ल नवा वक्फ संपत्ति के पंजीकरण, वक्फ विवरण दाखिल करना, औकाफ के रजिस्टर के रखरखाव अउ वक्फ के मुतवल्ली डहार ले खाता मन के रखरखाव प्रस्तुत करे समेत आने-आने उद्देश्य के पूर्ति बर स्थापित करे गे हे। ए मउका म श्री रिजिजू ह किहिन कि उम्मीद केंद्रीय पोर्टल वक्फ संपत्ति प्रबंधन अउ प्रशासन म पारदर्शिता लाही। बीजापुर जिला के नेशनल पार्क इलाका म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच आज फेर मुठभेड़ होइस। एमा तेलंगाना स्टेट कमेटी के 25 लाख रुपया के इनामी माओवादी नेता मारे गे हे। एकर पहिचान तेलंगाना स्टेट कमेटी के इनामी माओवादी भास्कर के रूप म करे गे हे। घटनास्थल ले माओवादी के शव के संघरा एक ठिन AK-47 बरामद करे गे हे। बता दन कि काली होए मुठभेड़ म 1 करोड़ के इनामी माओवादी सुधाकर इही जगह मारे गे रिहिस। इही बीच, दंतेवाड़ा जिला म आज सात झिन माओवादी मन पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दिन हे। एमा ले दू माओवादी मन ऊपर 1 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। ए माओवादी मन दंतेवाड़ा के उप महानिरीक्षक कमलोचन कश्यप, पुलिस अधीक्षक गौरव राय समेत कई झन वरिष्ठ अधिकारी मन के आगू आत्मसमर्पण करिन हे। आत्मसमर्पण करइया जम्मो माओवादी मन ल पुनर्वास नीति के तहत 50-50 हजार रुपया के सहायता राशि दे जाही। उहें, कांकेर जिला म सुरक्षा बल ह एक झिन माओवादी ल गिरफ्तार करे हे। मिले जानकारी अनुसार, बीएसएफ अउ जिला पुलिस बल के संयुक्त टीम ह घेराबंदी करके एक झिन संदिग्ध मनखे ल बिनागुंडा ले गिरफ्तार करिस। पूछताछ के दौरान एह ग्राम झारावार के आगू पहाड़ी करा पुलिस अउ नक्सली मुठभेड़ म शामिल होना कबूल करिस। आरोपी ह अपन नांव राजू नरेटी बताइस अउ एखर ऊपर 5 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। सर्वोच्च न्यायालय ह राष्ट्रीय परीक्षा बोर्ड ल नीट पीजी 2025 के परीक्षा 3 अगस्त के एक पाली म आयोजित करे के अनुमति दे दे हे। एखर पहिली ए परीक्षा 15 जून के निर्धारित रिहिस, लेकिन बोर्ड ह परीक्षा आयोजित करे बर 2 महीना ले जादा समय के मांग करे रिहिस। बोर्ड ह 3 जून के समय बढ़ाए के मांग करत एक ठिन आवेदन दायर करे रिहिस, जेमा कहे गिस कि ओला परीक्षा केंद्र के संख्या दुगुना अउ सुरक्षा व्यवस्था के इंतजाम करे के जरूरत हे। सर्वोच्च न्यायालय ह ए स्पष्ट कर दे हे कि नीट पीजी 2025 के परीक्षा आयोजित करे बर बोर्ड ल एखर बाद अउ समय नइ दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। विकसित कृषि संकल्प अभियान के तहत ए दिन म प्रदेश के आने-आने जगह म जाके कृषि वैज्ञानिक के टीम किसान मन ले सीधा गोठबात करत हे। रायपुर स्थित राष्ट्रीय जैविक स्ट्रेस प्रबंधन संस्थान, आईसीएआर, के वरिष्ठ वैज्ञानिक डॉक्टर विनोद कुमार चौधरी ह आकाशवाणी समाचार ल बताइन कि अभियान के तहत कृषि वैज्ञानिक के टीम किसान मन ल ए जानकारी देत हे कि सीमित संसाधन म आमदनी कइसे बढ़ाए जाए। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय म आधारित कार्यक्रम बातों बातों में ए बखत केंद्र सरकार डहार ले चलाए जात विकसित कृषि संकल्प अभियान ऊपर केंद्रित रिही। एखर प्रसारण काली 7 जून के एफएम चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही। उहें, प्राइमरी चैनल म ए कार्यक्रम के प्रसारण बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करहीं। राज्यपाल रमेन डेका ह मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के 10 झिन टीबी मरीज मन बर पौष्टिक आहार उपलब्ध कराए बर 60,000 रुपया के आर्थिक सहायता प्रदान करिन हे। ए सहायता राशि ओमन अपन स्वेच्छानुदान मद ले दीन हे, जेखर ले मरीज मन के स्वास्थ्य म सुधार म मदद मिलही। हरेक मरीज ल प्रति माह 500 रुपया के मान ले एक बछर तक सहायता दे जाही। उल्लेखनीय हे कि पहिली राज्यपाल ह मनेन्द्रगढ़, चिरमिरी भरतपुर, दंतेवाड़ा, बिलासपुर, कोरिया अउ सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के 10-10 झिन टीबी मरीज मन बर कुल 3 लाख रुपया के सहायता राशि स्वीकृत करे रिहीन। पांच देश के यात्रा के आखिरी चरण म काली रतिहा कांग्रेस सांसद शशि थरूर के अगुवई वाले प्रतिनिधिमंडल ह वाशिंगटन उपराष्ट्रपति जेडी वेंस ले भेंट करिन। बहुदलीय प्रतिनिधिमंडल के यात्रा के सफलता ल लेके श्री थरूर ह मीडिया ल बताइन कि प्रतिनिधिमंडल ह ऑपरेशन सिंदूर अउ एखर अनिवार्यता के संदेश के प्रसार आने-आने देश म करिन। इही बीच, भाजपा के सांसद रविशंकर प्रसाद के अगुवई म सर्वदलीय प्रतिनिधिमंडल जर्मनी पहुंचे हे। जर्मनी म भारत के राजदूत अजीत गुप्ते ह प्रतिनिधिमंडल के स्वागत करिन। चर्चा म भारत जर्मनी के संबंध ऊपर अवलोकन शामिल रिहिस। ए चर्चा म रणनीतिक साझेदारी के विस्तार करे अउ व्यापार अउ निवेश, रक्षा, विज्ञान, प्रौद्योगिकी अउ मोबिलिटी म सहयोग बढ़ाए बर ध्यान केंद्रित करे गिस। आतंकवाद के विरुद्ध भारत के कड़ा रुख के संदेश लेगइया सात ठिन प्रतिनिधिमंडल म ले पांच प्रतिनिधिमंडल आने-आने देश के सफल यात्रा करके भारत लहुट चुके हें। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म आज ले 3 दिन के राष्ट्रीय आम महोत्सव शुरू हो गे हे। ए महोत्सव उद्यानिकी विभाग अउ प्रक्षेत्र वानिकी, छत्तीसगढ़ शासन अउ प्रकृति की ओर सोसाइटी डहार ले आयोजित करे जात हे। एमा छत्तीसगढ़ के अलावा आने-आने राज्य मन के आम उत्पादक शामिल होत हें। आम के 200 ले जादा किसम अउ आम ले बने 56 व्यंजन के प्रदर्शन करे जात हे। एखर अलावा कार्यक्रम म आम के आने-आने किसम के प्रतियोगिता घलो आयोजित करे जात हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। काली बकरीद के परब प्रदेश भर म धार्मिक श्रद्धा के संग मनाए जाही। राज्यपाल रमेन डेका ह प्रदेशवासी मन ल शुभकामना दीन हे। एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी, के टीम ह कोंडागांव जिला म नायब तहसीलदार दिनेश ठाकुर ल 15,000 रुपया रिश्वत लेत गिरफ्तार करे हे। अउ महासमुंद पुलिस ह दू अंतर्राज्यीय तस्कर ल गिरफ्तार करे हे। एमन करा ले 36 लाख रुपया कीमत के 2 कुंटल 40 किलो गांजा जब्ती करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह जम्मू कश्मीर म दुनिया के सबले ऊंचा रेलवे आग ब्रिज चिनाब पुल अउ भारत के पहली केबल आधारित रेल ब्रिज अंजी पुल के आज करिन उद्घाटन। पुल निर्माण बर भिलाई इस्पात संयंत्र के स्टील के करे गे हे इस्तेमाल। बीजापुर जिला के मुठभेड़ म तेलंगाना स्टेट कमेटी के 25 लाख रुपया के इनामी माओवादी नेता मारे गिस। दंतेवाड़ा जिला म आज सात झिन माओवादी पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। अउ सर्वोच्च न्यायालय ह राष्ट्रीय परीक्षा बोर्ड ल नीट पीजी 2025 के परीक्षा 3 अगस्त के एक पाली म आयोजित करे के अनुमति दे दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।